भैया हम बानी अरुण संगम रउआ सबके गोड़ छू के गोड़ लागतनी कि 2021 बीत रहल बा और 2022 हमनी के बीच आ रहल बा। रउआ सबके हमनी के साइन म्यूजिक कंपनी और लकी इंटरटेनमेंट के माध्यम से अरुण संगम के माध्यम से रउआ सबके हैप्पी न्यू ईयर। 31 दिसंबर के रतिया में डीजे बजा लेवे के 31 दिसंबर के रतिया में डीजे बजा लेवे के, हाँ बजा लेवे के। आई गइल नया साल यार कमरिया हिला लेवे के, आई गइल नया साल यार कमरिया हिला लेवे के। घरवा दुआरे आजू किरकिरी गुब्बारा से सजा लेवे के, हाँ सजा लेवे के। साल 22 के होता आगमन ठुमका लगा लेवे के, आई गइल नया साल यार कमरिया हिला लेवे के। नया साल आप लोग के नई खुशी देवस और हमरा तरफ से कहे के बा ए भैया पी के पियर खुश रहो डियर 2022 में हैप्पी न्यू ईयर। 21 पूरा बीत गइल बस याद रह गइल बाकी, कितना नफरत प्यार भइल अब होई ताका ताकी, बुझला आज 21 पूरा बीत गइल बस याद रह गइल बाकी, कितना नफरत प्यार भइल अब होई ताका ताकी। चंदावा मिलाई के पनीरावा मुर्गावा मंगा लेवे के, चंदावा मिलाई के पनीरावा मुर्गावा मंगा लेवे के, हम मंगा लेवे के। साल 22 के होता आगमन ठुमकावा लगा लेवे के, आई गइल नया साल यार कमरिया हिला लेवे के। हमनी के बड़ा मेहनत कइले बानी जा अवनीश बाबू, किशन सक्सेना जी, नित्यानंद तिवारी जी, लक्की जी, भीमसेन सज्जू जी, दीपक दीवाना जी, रउआ सब हमरा गीत के खूब प्यार दी और नया साल में जरूर अपना घरे बजाई। आजू के राती मनावे के पार्टी हाथ में लेके बियर, एक दूसरा से सब केहू कही हैप्पी न्यू ईयर। और आज के राती मनावे के पार्टी हाथ में लेके बियर, एक दूसरा से सब केहू कही हैप्पी न्यू ईयर। अरुण संगम नित्यावन से लकी के बोला लेवे के, अरुण संगम संग किशन सक्सेना के बोला लेवे के, हाँ बोला लेवे के। आई गइल नया साल